जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मुकेश किरण सीजी व्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज के व्लॉग होने वाला है ब्लाउज कलेक्शन के ऊपर में। तो संगवारी हो, अभी फिलहाल में मैं बहुत सुंदर सुंदर ब्लाउज सिले हों, एकदम लेटेस्ट लेटेस्ट डिज़ाइन, और जो ट्रेंडिंग में अभी चलत हे संगवारी, वही वही वाला डिज़ाइन मैं सिले हों। तो मैं आप मन ला दिखाहूँ संगवारी हो, सब्बो डिज़ाइन ला एक एक करके। तो चलो संगवारी, वीडियो स्टार्ट कर देन, ठीक है। तो संगवारी हो, अतना ब्लाउज हरे, कै ठन ब्लाउज मैं आप मन ला दिखात हों। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, लगभग 10 ठन हे संगवारी हो ब्लाउज, ठीक है। तो चलो एक एक करके मैं दिखात हों। तो सबसे पहले संगवारी हो, जो अभी अभी फिलहाल एकदम जो ट्रेंडिंग में चलत हे, वो डिज़ाइन मन ला मैं आप मन ला दिखात हों संगवारी हो, जो भी चलत हे। और अभी अभी ही सिले हों संगवारी हो मैं, इच महीना में, अप्रैल में ही सिले हों ये ब्लाउज मन ला। तो चार पाँच ठन हे संगवारी हो, तो चलो मैं आप मन ला दिखात हों एक एक करके, ठीक है। तो सबसे पहली ये वाला ब्लाउज संगवारी हो, देखो, ये वाला ब्लाउज जब सिलत रहे हों ना, तो व्लॉग बनात रहे हों, तो डलाए भी हे व्लॉग में, कई छोटे मोटे क्लिप डलाए हे। तो देखो, बोट नेक हरे संगवारी हो, पूरा ये एकदम वन टक्स वाला ब्लाउज हरे। और एकर जो बाही हो, कुछ इस प्रकार हे संगवारी हो, दोनों हर। और एकर पीछे के जो डिज़ाइन हे, वो एकदम गजब हे संगवारी हो, गजब। तो संगवारी हो, देखो एकर बैक डिज़ाइन, एकर जो बटरफ्लाई बनाए हों संगवारी, थोड़ा बड़े बन गे हावे, मतलब अच्छा दिखथे पहने के बाद, सेट होए के बाद, कुछ इस प्रकार से देखो। और यहाँ पे है डोरी। मैं ना संगवारी हो ना, जितना भी ब्लाउज है ना, वो सबके डिज़ाइन के ना फोटो लगाहूँ, तो आप मन ला अच्छा से समझ में आही। देखो, डोरी वाला हरे संगवारी हो, डोरी, ये देखो, लटकन बने डोरी में। तो आप मन ला भी ये डिज़ाइन चाहिए होही तो स्क्रीनशॉट कर लो। तो हो गे संगवारी हो पहला ब्लाउज, तो मैं दिखात हों सेकंड। ये सब ब्लाउज मन ला संगवारी हो अभी शादी में गे रहेंव तो पहने रहेंव। एला भी, अभी एला एक बार भी नहीं पहने हों संगवारी हो, लेकिन ना, पहन के फोटो डालहूँ, काबर कि तब समझ में आही आप मन ला। तो सेकंड ब्लाउज ये हरे संगवारी हो, देख सकते हो। देखो, एकर जो नेक डिज़ाइन है, देखो, कुछ इस प्रकार है। आप मन ला समझ में आत हे कि नहीं, देखो संगवारी हो, ऐसे ऐसे है एकर नेक डिज़ाइन है, देखो। और जो एकर बाही है, स्लीव डिज़ाइन है, कुछ इस प्रकार है, हल्का सा पफ। और ये लगभग 8 से 9 इंच संगवारी हो एकर लंबाई ब्लाउज के। और जो एकर जो बैक डिज़ाइन है संगवारी हो, तो ताबड़तोड़, पता नहीं आप मन ला पसंद आही कि नहीं संगवारी, लेकिन मोला तो बहुत ज़्यादा पसंद आइस हे एकर जो बैक डिज़ाइन है। तो दिखात हों आप मन ला, देखो, पूरा जिग जैग वाला डोरी हरे संगवारी हो। कैसे लगत हे आप मन ला, बताहू जरूर। पूरा जिग जैग वाला हरे संगवारी, एकदम मस्त। पहने के बाद समझ में आथे संगवारी हो डिज़ाइन मन ह। तो चलो, अब मैं दिखात हों आप मन ला तीसरा ब्लाउज। तो तीसरा ब्लाउज ये हरे संगवारी हो, जो मोर एक ठन सिंपल साड़ी के ब्लाउज हरे। ओमा कपड़ा भी सिंपल ही आए रहिस संगवारी हो, देख सकत हो ये दे। ये भी प्रिंसेस कट ही हरे संगवारी हो। और एकर जो बाही के डिज़ाइन है, वो कुछ इस प्रकार है। जो एकर बाही के डिज़ाइन है संगवारी हो, कुछ इस प्रकार है, देख सकत हो। कितना प्यारा लगथे। यहाँ पर भी प्लेट्स डाल के ना, ऐसे थोड़ा फुग्गा टाइप के करे हों। और प्रिंसेस कट में संगवारी हो ब्लाउज है। और एकर जो बैक डिज़ाइन है, वो ह चौड़ा गला वाला है, देखो। और सामने भी चौड़ा गला ही हरे संगवारी हो, देख सकते हो। चौड़ा गला है, लेकिन हल्का सा ऐसे राउंड कर दे हों। और जो ये वाला जो ब्लाउज रहिस ना संगवारी हो, ये हरे वन टक्स वाला, काबर कि पूरा वर्क रहिस ना, तेला काटत नहीं बनिस हे प्रिंसेस कट में, तेला वन टक्स में बनाए हों। फिटिंग में कोई दिक्कत नहीं आय संगवारी हो। ओकर बाद अभी जो फिलहाल सिले हों वो ब्लाउज है, ये एकदम मोर मस्त फेवरेट ब्लाउज हरे संगवारी, एकदम फेवरेट, जो अभी एकदम ज़्यादा ट्रेंडिंग में चलत हवे ना, सब ला पता है ये वाला डिज़ाइन हर। तो देखो संगवारी हो, पिंक कलर के ब्लाउज हरे, जो जो एकर जो नेक के डिजाइन है संगवारी हो, चौड़ा गला हरे, जो आप मन ला एमा समझ में नहीं आथे। एती देखो, ये चौड़ा गला ऐसे करके, चौड़ा गला। और पीछे एकर पूरा बंद, पूरा बंद है संगवारी हो पीछे हर। और जो एकर जो बाही के डिजाइन है संगवारी हो, यही अभी ट्रेंडिंग में चलत है, पूरा ट्रेंडिंग, एकदम ज्यादा ट्रेंडिंग में चलत है। अरे पीछे से ओपन वाला है संगवारी, पीछे पूरा हुक लगे है, देख सकते हो, पूरा हुक वाला ब्लाउज है, पीछे से पूरा हुक है। दिखात हूँ संगवारी हो मैं हा मोर कौन सा ब्लाउज, पांचवा ब्लाउज, जेला अभी अभी सिले हूँ, जो एकदम ट्रेंडिंग में चलत है ये डिजाइन हर भी। तो ये तो मोर सबो डिजाइन में फेवरेट है संगवारी हो, का करो मैं हा। खुद सिलथों संगवारी हो ब्लाउज, और ना ऐसे लगथे ना ब्लाउज मन ला देखो प्यार हो जाथे, मतलब ब्लाउज मन से ऐसे लगथे, मतलब पहनथों ना मैं, हाँ ये मोर फेवरेट है, फिर पहन दूसरा ब्लाउज, हाँ ये मोर फेवरेट, ऐसे वाला फीलिंग आथे संगवारी हो। ऐसे लगथे मतलब ब्लाउज के डिजाइन मन ह, मतलब ब्लाउज, डिजाइनर ब्लाउज पहनना बहुत पसंद है संगवारी हो। और बस मतलब ना एक्का दुक्का ही ब्लाउज मन ला मैं है ना सिंपल से बनाथों, नहीं तो ना कुछ ना कुछ डिजाइन रही ब्लाउज में। और एकदम तड़कता भड़कता डिजाइन नहीं करूँ संगवारी हो, मतलब हमेशा कटे फटे वाला ही, हमेशा पैक पैक डिजाइन रही, लेकिन ना अच्छा रहथे संगवारी हो। और ज़्यादातर डिजाइन मैं बैक में रखथों और बाही में करे के कोशिश करथों संगवारी हो ब्लाउज के डिजाइन ला। तो ये हरे संगवारी हो पांचवा ब्लाउज, देख सकत हो कितना सुंदर, कितना प्यारा है संगवारी हो। पहने के बाद दिल खुश हो जाथे। एकर जो नेक है वो स्वीट हार्ट नेक हरे संगवारी हो, पूरा ऐसे करके ऐसे वाला, फिर यहाँ से ऐसे आहे संगवारी हो एकर डिजाइन ह, और पूरा लेस से डेकोरेट करे हो। ए ना संगवारी हो रेड कलर के ब्लाउज के, साड़ी के ब्लाउज हरे, लेकिन ना ओकर जो मैचिंग ब्लाउज रहिस ओला मैं नहीं सिले रहे हूँ, अलग से कपड़ा ले हूँ एला, प्लेन कपड़ा फिर सिले हूँ। फिर एकर बाही ला भी वैसे बनाओ संगवारी, पूरा लेस लगा हूँ, पूरा चार जगह पे लेस लगा हूँ और ये ब्लाउज रेडी करे हूँ संगवारी। एकर बैक डिजाइन भी ताबड़तोड़ है भाई, आप मन ला पसंद आही कि नहीं, लेकिन मोर तो फेवरेट हरे। तो संगवारी हो देखो एकर बैक डिजाइन, एकर पता चली संगवारी हो हल्का से, ए दे ऐसे वाला डिजाइन है। मैं फोटो लगाहूँ संगवारी हो, आप मन ला पता चली, तो अपन स्क्रीनशॉट कर सकते हो संगवारी हो, अगर आप मन ला ऐसे ही सिलवाना है या सिलना होही तो। तो संगवारी हो बस ये पांच ठन ब्लाउज ला मैं अभी अप्रैल में ही सिले हूँ, जल्दी जल्दी में, शादी में जाना है करके। तो अतना ब्लाउज ला तो दिखा चुके हूँ, एक, दो, तीन, चार, पाँच ठो। और अब मैं दिखा दूँ संगवारी हो आप मन ला, जे मन ला मैं हा ये ब्लाउज से पहले सिले रहे हूँ। तो एक रखे हो संगवारी हो, तो दिखात हूँ। ये देखो संगवारी हो, ये भी रेड कलर के ही ब्लाउज हरे संगवारी हो। देखो हाथी बने हे मस्त स्टोन वर्क वाला हरे। और ये ब्लाउज ला भी संगवारी हो मैं हा का बोलथे वन टक्स पे बना हूँ, प्रिंसेस कट में नहीं है ब्लाउज ह। और ये हरे संगवारी हो साइड वाला हुक, साइड हुक वाला ब्लाउज हरे संगवारी हो। मोर कोई भी ब्लाउज में संगवारी मैं फ्रंट ओपन नहीं रखूँ, काबर कि ना अनकंफर्टेबल लगथे और ना गला के शेप आए नहीं, कुछ भी डिजाइन बनाबे त और पता नहीं चले मतलब का गला पहने हैं ऐसा टाइप में। तो अच्छा से डिजाइनर ब्लाउज चाहिए ना संगवारी, तो आप मन ला पीछे हुक, नहीं तो साइड हुक, नहीं तो साइड चेन, ऐसे वाला ही ब्लाउज बनवाना चाहिए मोर हिसाब से भाई, मोला तो वैसे ही पसंद है। तो देख सकते हो संगवारी हो कितना सुंदर लगत है और आगे पीछे दोनों सेम ही है संगवारी हो। और ये ब्लाउज ला मैं भी फिलहाल में पहने रहे हूँ जब घर गए हूँ तो। तो ये वाला ब्लाउज ला संगवारी हो किसी भी साड़ी में पहन सकते हो, किसी भी गोल्डन कलर में, रेड कलर में, येलो कलर में, मैचिंग करके, मिक्स मैच करके पहन सकते हो संगवारी हो। ओकर बाद संगवारी हो ये वाला जो ब्लाउज दिखात हूँ मैं, ये भी बहुत ज़्यादा ट्रेंडिंग में चले संगवारी हो। एकर जो स्लीव डिजाइन है ना वो है। तो एकर तो ब्लाउज प्रिंसेस कट में है, सिंपल गोल गला, और जो एकर जो स्लीव है संगवारी हो, ये अभी ट्रेंडिंग में चले है। तो इस प्रकार के जो रहिस हे ट्रेंडिंग में चलत रहिस संगवारी, मैं फोटो लगाहूँ, आप मन ला समझ में आही, ऐसे भी नहीं दिखत हे, क्लियर नहीं कर पाते कैमरा हर, देख सकत हो आप मन। तो बस संगवारी हो, ये दिखात हूँ आप मन ला मैं नेक्स्ट ब्लाउज, छठवा, सातवां। अब दिखात हूँ मैं आप मन ला आठवां ब्लाउज। तो अब संगवारी हो आठवां ब्लाउज के पारी, जो ये संगवारी हो एक झन सेलिब्रिटी पहने रहिस हे, ओकर बाद से तहन ये भी, ये वाला ब्लाउज के डिजाइन भी ट्रेंडिंग हो गए। वो सेलिब्रिटी के नाम मोला याद नहीं आते संगवारी हो, लेकिन ना वही हर सबसे पहले पहने रहिस, ओकर बाद ये वाला ब्लाउज भी ट्रेंडिंग होइस हे। फिर सब बनवात रहिस संगवारी हो, तो मैं भी बनाए रहे हूँ ये वाला ब्लाउज ला। और ये वाला ब्लाउज ला मैं पहन के कॉफी पॉइंट गे रहे हूँ संगवारी हो, साड़ी के साथ। तो देखो संगवारी हो, इसमें बनत नहीं संगवारी हो दिखा। मतलब ना, एला मैं ना फोटो लगाहूँ तो अब आप मन ला समझ में संगवारी हो। यहाँ पे ना डिजाइन है एकर, ये दे, यहाँ पे ना ऐसे गले के पास ऐसा करके ऐसे वाला डिजाइन है। तो मैं फोटो लगाहूँ संगवारी तो आप मन ला समझ में आही, ऐसे में समझ में नहीं आते। और ये भी शायद प्रिंसेस, हाँ, प्रिंसेस कट में है संगवारी हो, और सिंपल से स्लीव डिजाइन है। और पीछे में भी डोरी है मस्त गोल। और ये हरे संगवारी साइड चैन वाला, ये दे, चैन लगे साइड में इधर। तो संगवारी हो, ये है उस प्रकार, हाँ देखो ऐसे दिखात हूँ समझ में आथे। ऐसे वाला ब्लाउज है संगवारी, जो अभी फिलहाल बहुत ज़्यादा ट्रेंडिंग में रहिस ये वाला ब्लाउज है। आप मन देखे हो इंस्टाग्राम में, रील्स में, यूट्यूब में, शॉर्ट में। ओकर बाद संगवारी हो, ये ब्लाउज, एला बोलथे ट्रांजी नेक वाला ब्लाउज। तो संगवारी हो, एती प्लेन कपड़ा है, एती नेट के कपड़ा है, तो एला बोलथे ट्रांजी नेक वाला ब्लाउज। तो ये कुछ इस प्रकार है संगवारी हो, हाफ वाला, छोटे से मतलब फ्रिल वाला एकर डिजाइन कर दो यहाँ पे। तो कुछ इस प्रकार ये वाला ब्लाउज है। तो कैसे लगथे बताहू आप मन। पहने के बाद संगवारी हो मस्त दिखथे। ये भी साइड ओपन वाला ही हरे और प्रिंसेस कट में है ब्लाउज है। ओकर बाद संगवारी हो दिखातो मैं आप मन ला 10वां ब्लाउज। तो संगवारी हो, ये हरे 10वां ब्लाउज, जो सिंपल से रहने को, लेकिन एकर जो बैक डिजाइन है, ओमे मैं फ्लावर बना के लगाए हूँ संगवारी हो। तो ये वाला ब्लाउज ला भी मैं ऐड कर दे हूँ। और एकर खास बात मैं बताहूँ संगवारी हो आप मन ला, ऐसे पता नहीं चलत हे, बताहूँ तभी आप मन ला पता चलही। तो यहाँ पे संगवारी हो छोटे से रोज बनाए हूँ मैं ह, गुलाब बैक में, और जो एकर डोरी है वो कुछ इस प्रकार से है। तो संगवारी हो, आप मन ला दिखत होही मस्त ये वाला ब्लाउज एकदम हैवी, आप मन ला पूरा हैवी दिखत संगवारी हो ब्लाउज हर, मस्त है हरे। वन टक्स वाला ब्लाउज हरे संगवारी हो, लेकिन एमे यहाँ पे बीच में ज्वाइंट है, काबर कि संगवारी हो जो ये वर्क रहिस ना, ओला मैं कट करत रही हूँ ब्लाउज ला, तब एकर वर्क कट हो जात रहिस हे, जो यहाँ पर के जो कट रहिस ना संगवारी हो, यहाँ पर के वो कट हो जात रहिस हे। तो वो वाला जो वर्क है वो कट मत हो, और ब्लाउज अच्छा दिखे करके ना, देखो पूरा वर्क है ब्लाउज में, तो कट मत हो करके मैं बीच में ज्वाइंट कर दे हूँ, जो प्लेन कपड़ा रहिस हे वहाँ पर ला। तो ऐसे करके पल्लू आ जाथे संगवारी हो, तो पता चले नहीं कि ज्वाइंट होए करके। और पीछे वाला, पीछे ओपन वाला हरे संगवारी हो, पीछे हुक वाला। तो बस ब्लाउज मोर बन के रेडी होगे संगवारी हो, ये वाला भी सिंपल से। तो कैसे लगिस संगवारी हो मोर ब्लाउज डिजाइन, आप मन कमेंट करके ज़रूर बताहू। और सबसे ज़्यादा कौन से ब्लाउज आप मन ला अच्छा लगिस हे, आप मन ला कौन से ब्लाउज पसंद आइस हे, ओला भी आप मन कमेंट करके बताहू। और कमेंट जरूर करहू संगवारी हो, कौन सा ब्लाउज आप मन ला अच्छा लगिस हे। और भी बहुत सारा डिजाइन है संगवारी हो, बहुत सारा ब्लाउज अभी सिलना भी है। तो अगर आप मन ला मोर डिजाइन पसंद आत होही संगवारी तो कमेंट करहू, मैं और आप मन के लिए अच्छा अच्छा डिजाइन लेके आहूँ और व्लॉग बनाहूँ संगवारी हो। तो कैसे लगिस बताहू कमेंट करके। तो बस आज के व्लॉग में इतना ही संगवारी हो, मिलबो दूसरा व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।